यह सुमेघ जग का घोड़ा श्री रामचंद्र का है, इसे पकड़ने पर लड़ना होगा नहीं तो मरना होगा। भैया घोड़ा धरा था धा के फेड़ा में बांध दे हलू। शत्रुघ्न जी खिसियाइल बाड़े रे लड़का घोड़ा पकड़ने का मतलब जाने ला सा रामचंद्र घोड़ा हमर नाम शत्रुघ्न हमको छोट भाई हई घोड़ा छोड़ दे सा तब बेटा उमर के करो ख्याल बड़ा बड़ा ढेर का अच्छा यही जैसे कहो तब बेटा उमर के करो ख्याल बवाल तू मेरे करो बेटा उमर के करो ख्याल बवाल तू मेरे करो मन मन हमार बात तहर पवन होवे जा तहरा मुड़िया पर नाचत बकाल तहरा मुड़िया पर नाचत बकाल बवाल तू अनेर कर लो ऊपर का करो खयाल बवाल तू अनेर कर एक घोड़ा का मतलब बुझाओ एकरा के पकड़ला पर लड़ाई करे के पड़ेला तो कहलो कि हमने के मिठाई खाए खातिर पकड़ले बन जका ना कि चॉकलेट दे दो घोड़ा छोड़ा के लेके चल जा लड़ाई करे कहले कि हमर नाम शत्रुघ्न है शत्रु के जे हनन क देला उहे शत्रुघ्न कहाला बोले कि बड़ लड़ाई करो लड़ाई में आके बड़ाई न धले बड़ो रण क्षेत्र में आके जुबान नहीं बान का प्रयोग किया जाता है। कि झूठा हो के मारत मारो शत्रुघ्न जी झूठा हो के मारत मारो आपन पड़ैया ए मुदैया सुनो ए मुदैया सुनो सोझाया के कोरोना लड़ैया मुदैया सुनो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनो खाली बतियावता धनुष बानत आनत नइखो बात हमर मानत नइखो जीव धया के ठानत नइखो हमनी के जानत नइखो अच्छा हमारा गुड्डू बाबू के स्टूडियो से बहुत बहुत पुरस्कार आइल बा विजय प्रिया स्टूडियो भोला दानी बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहा है। वीर हो कोरत नई हो हमनी पर चढ़ैया ए मुदैया सुनहो ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो बात सुना बैर भाव झूठा हूं का बोलता झूठा हूं के झूठा हो के बोला तारो बोले अपन खोला तारो बैर भाव मोला तारो बोला पर डोला तारो गाना गा के को है अभी अंतवा गवैया ए मुदैया सुनहो ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया ए मुदैया सुनहो सोझाया के कोरोना लड़ैया
मुदैया सुनहो दोनों दल से बाण चले लागल मालिक एगो बाण कुछ ऐसा मरले कि शत्रुघ्न के हृदय में लागल आ हती हती लइकन के हाथे रथवे पर गिर के पलर गइल। अब तब भइल हाला कि रे दादा ई तो मैंने विकेट लइका ढा देले सेना भाग चलल बिया सारथी रथ लेके भागल बड़े दूत लो जाए कहते कि मलिकार ऐसा समाचार लेके आइल बन कि कहे में शर्म लागत तो कहलो कहता रहे कि रौरा पूछत बानी तो सुनी मलिकार कहे ए रौरा पूछत बानी तो सुनी मलिकार कहे अरे बात बोलो 72 की मालिक हती हती दुगु लइका का भइल बा देखे में छोट बाकी छोट बड़ी यार बा भइले शत्रुघ्न मूर्छित आना वाला 4 बा मेरी मत करी चल के कोइल जा लड़ैया स्वीकार चल के कोइल जा लड़ैया स्वीकार मलिका शत्रुघ्न जी कहले कि भैया हम जाई हम मेघनाद इंद्रजीत के वध कैले हैं जो रावण का लड़का सबसे बलशाली रहे देवता लोग के राजा इंद्र पर विजेता भई रहे कहले कि जा धुरान व्यास सहबादक बहुत बहुत पुरस्कार भोलादानी बनौले रही लक्ष्मण जी अइले अपन हाके पर हकले एक बार मारल हो पलरी गइले फिर सेना भागल दूत जाय गल के मालिक हो मार देले सो ना ढहल बड़े मूर्छित अवस्था में भारत जी कहले कि भैया हम जाए कहले कि ऐसे ना दाल में काला बुझाता एगो काम करो हनुमान एक संग लग जा बाहरी निरीक्षण करी हो सुग्रीव का रथ पर रही कोनो बाणी आवे सोझा से गद्दा से मार दी दिशा परिवर्तन हो जाए अब आइल वालो अपन सेना साज के हनुमान जी देखले कि हती हती लोई का शत्रुघ्न के लक्ष्मण के मूर्छित क देले तो भगत नु रहले सीना चीर के देखौले रहले समाज में कि राम सीता भीतरी वाली आंख बंद के कहले कि हे प्रभु हम तो भक्त हई ए लइकन के माई बाप हमरा सामने आ जास यदि सेवा कइले होई तो तले देखत रे कि राम सीता बोले कि ओ त मलिकारे के कुल खूट बुझाता बे तले ब्रह्मास्त्र मरले कुछ जानबूझ के हनुमान जी बना गेले चाहते तो तूर देते मेघनाथ मान के लंका में लेगे रहे चाहते तो तूर देते लेकिन देखे खातिर कहले कि एक और राजा क्वेश्चन बाइक नहीं के राजवाड़ क्वेश्चन बा अब बात में उड़ना कोई ले देले जान से बांध दी हलो फेड़ा में बना गइले आ तबले एगो दुमुखी बान मरले बड़े कुश छपरा के लई है ठेठ सनन सनन चलेला गोल बनवा अजनवा बाती सनन सनन चलेला बनवा फिर हमारा मंजेश बाबू राहुल बाबा सिकुवरा जिला सिवान हजारों हजार पुरस्कार दल बाइन भोलादानी बनौले रहे दुमुखी बान कुश मरले बड़े एगो सुग्रीव के लागल एगो भरत के इहो भरतो जी गिर के पे हो कुशर कोइले मुरछित बदनवा जनमा बाजी अरबी
चलल अंतिम में भगवान राम लड़े खातिर जब आइल बनी रण क्षेत्र में लइकन के देखनी तो सब जानते रहले, अंतर्यामी रहले, सब जानत रहले। बाकी मर्यादा पुरुषोत्तम काहे कहले? एगो पुरुष अपना मर्यादा में रह के जितना काम कर सकता उतने काम कइले बा। तो चाहते तो बामन रूप धक 3 डेग में पूरा धरती आसमान नाप देले रहले। एक बेर बामन रूप से बड़का रूप बना के एक बेर समुद्र टप जइते, लंका के उठा के लेके चल जइते। बाकी ना मर्यादा में जो पुरुष से करला उतने कइले बड़े। लक्ष्मण जी खातिर रोलहु बड़े, उहे जाके संजीवनी बुटिया ना ले देते। बाकी मर्यादा पुरुषोत्तम नरलीला कइले बड़े कि पुरुष चाहे तो ऐसा कर सकता। भगवान राम के दशा उन्हें क्वेश्चन बावे अपने लइका सोझा बालू आ पूछा तनी कि बबुआ तहर नाम का हो? आ तो लो हई कुछ आ तू लो बिना सेने के दुई आदमी मिल के कोनो जादू जानता लो हमरा भइयोन के क्वेश्चन। हनुमान हनुमान तारा के फेणा के आड़ा पढ़ले बड़े सब लइका ई आ तू बनहा कैसे कहला? तू तो सब हथियार तूर देबा वरदान बा। कहले कि मालिक करो अपन कर्म निभाई, हम अपन धर्म निभावत। हां जी ठीक बा। भगवान कहनी कि बबुआ तालु के रूप रेखा देखला से तो बुझाता लो कोनो बरियार परिवार के बड़ल लो। अगे हमर मन करत नहीं खतालो पर बांध चलावे। तालो के नाम तो लव कुश, बाबूजी के नाम नहीं खीजा जानत नहीं खोलो जानत ना लइकाई में हो से तब से जंगल में बानी जा। माई के नाम तपस्विनी है, नाम नहीं खींचा जाना। वाल्मीकि जी के चेला है जा, रामायण लिखले बड़े आधा से बेसी पढ़ले बने, तोहरो बड़े में पढ़ले बनी जा। तार मेहरारू सीता रहली का रावण हर के लगे रहे लंका पर विजेता भइलो। तो लंका के नगर में ही जहाँ रण क्षेत्र में लाई होत रहे सीता के कहल कि ना पराया मर्द तरह के छुले बा, सब चीज ठीक बा, लेकिन सीता तहरा अग्नि परीक्षा देवे पड़ी कि पवित्र बाड़ू। अग्नि परीक्षा ले हलो जरते आगे में ढूक गइली, अग्नि देवता लेके निकल लेके सीता पवित्र बाड़ी त लेके अइलो। आ जानत रहलो कि पवित्र बाड़ी आ तब एगो धोबी के कहला मेहरारू के 4 महीना के गर्भवती अवस्था में जंगल में भेज देलो। ई कौना धर्म से पालन कइलो? कहले कि बबुआ पति धर्म से ना, राज धर्म, राजा हैं, प्रजा संतान हो। अब प्रजा के मन में पारिवारिक संदेह कौन आ जाओ हमारा प्रति तो परिवार के त्याग पद तब ही असली राजा हो। विद्वान रजनी ओशो जी लिखले रहले कि राम एक अच्छे राजा थे, एक अच्छे पति नहीं। राइट कहलो कि उतना धर्म ना बुझला लड़ाई करो कहतर कि मनवा मोहता ते अरे रूपवा तोहार अब बबुआ लो हो नहार ला मनवा मोहता रूपवा तोहार बबुआ लो हो नहार ला। सुनील भाई हमारा एसएस कंप्यूटर एंड रेलवे आरक्षण केंद्र फिर बहुत बहुत पुरस्कार भोला दानी बनौले रहे। बबुआ देखे में तो सुंदर लागो तारो गोरे गोरे बाकी दूध मुहा बालो बालो तहर के हम पति बालो नहीं रथ नहीं बालो नहीं घोड़ा नहीं चलो लड़ाकू जात 2-3 गो होला वही में कानू हमल बोला छतरी अहिर बोला छतरी अहिर की हवा भूमिहार ए बबुआ हो नहार ला बोला छतरी अहिर की हवा भूमिहार ए बबुआ हो नहार ला। लड़ाई करो मर राजा हो तो का भइल बा तो छतरी हो तो हमने को छतरी है गुरुजी कहले बानी लड़ाई करो। भगवान कहने की तोहनी के सोझा खड़ा के बात तोहनी के बुझात नहीं खे तनी पर बाण उठावे में हमारा श्रम लगता तनी पर विजेता होके हम का करो लड़ाई करबा कि सब भाई एक किस्म के बड़ल फलाना है एक बाण मारला पर निहुर जाता लो जी ना बाण चलावो आ दोनों भाई लोग कुछ तोलने वाले बाण भगवान को ना मन बसाओ जैसे तरकस का और हाथ बढ़ावता रहे। चले वाल्मीकि बाबा जे लोग के गुरु रहले
त्राहिमाम त्राहिमाम। राम हे प्रभु माफ कीजिए बबुआ बेटा हथियार धर सा आगे गोड़ पकड़ सा राजा हमने कहीं कर परजन हो जा जाके माफी मांगो पूजा के काम उन्हें सोल्टो लगाओ तो दोपहरिया ढोल गई रहे आ जानकी माई कहत रही बबुआ बड़ा पसंद आइल बड़ा सो अरे माई तनी लेट हो गई कहाँ चल गई ना ना कोनो बात नहीं है रामचंद्र के घोड़ा छूटल सीता जी जब राम जी के नाम सुन ली सिहर गई कि हमरा पति देव के घोड़ा अरे का कोइले हस शत्रुघ्न जी संग रहले हैं एक बाण में पलर गइले हैं मार दल बड़ा सा ना ना हे जा मरले बनी जा हई 6 इंच छोट न कीजे कोइले ना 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 हे जा मूर्छित वालो दवा बिरा हो तो ठीक हो जाई ठीक हो जाई ऊ है ना माई लक्ष्मण जी ने कहता है कि हम मेघनाथ इनरजीत के मरले हैं एक के बाण में पलर गइले हैं हनुमान जी सुग्रीव यानी भरत जी दूगो ढढुआ बानर लेके अइले हैं हनुमान जी के ब्रह्मास्त्र में बांध देनी है जाएगो दुमुखी बान मरनी है जे भरत आ हनुमान है सुग्रीव दोनों जना गिर के बेहोश हो गइल तनी के हनुमानो पर हाथ उठौला भरतो जी शत्रुघ्नो लक्ष्मण अरे अरे माई तू कहां बाड़ू तार बेटा के हवे सो रामो जी आई रहले हैं लो तांदर नहीं हथियार वो तो वाल्मीकि बाबा के छोड़ा देले हैं अब सीता जी हर हर रोवे लगल पहले वाल्मीकि बाबा भी आ गइले कतल के माई हमने के क्षत्रिय धर्म का पालन कोले बने जा लड़ाई में विजेता होके बने हमने के आरती नु दिखावेला तारा चुप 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 तने एक एक पर हाथ उठला बड़ा सजाना तारा सोना ले जा लवक बचनवा तनये नवासती माई रोवत काहे बड़े बतियो बताइबू कहली के यही से रोवता उनही कहवालो सनतानावा उनही के हवा सनतानावा नैनवा से नीरावा हरे बुद्धि खराब हो गई बका हमने के राम कल कहे जाकर हाँ माई एक और माने तू अयोध्या के महारानी सीता हो बोल के हाँ अब जितने सीता जी रोवतरी उतने लौकुश आ उतने वाल्मीकि जी सीता जी कहते बबुआ समय के मार हो समय नहीं मर रही कुकुर के मुंह पर लात धो दे बना काटी ये समय बाउर होई हाथी पर बैठा रह बछौ के काट ली तारा राहुल बाबा ना ना बहुत बहुत पुरस्कार बधानी रोवा आ जाइए अकेले ही करता कदी ले मंजेश बाबू बानी रोवा बानी फिर 500 रुपया पुरस्कार दिल में राहुल बाबा मंजेश बाबू हार्दिक अभिनंदन करते राजा बाबू तेज दिहले हमरो सजनवा नैनवा सनीरावा हरे राजा तन में चौगुन को हले ऊपर से तिहाई मार के आवो ऊपर से तिहाई हो तेज दिहले हमरा तेज दिहले भवन छोड़ी भेजी हरे मानावा नैनवा से नीरवा झरे तेज दिहले हमारो सजानावा नैनवा से नीरवा झरे तेज दिहले हमारो सजानावा नैनवा से नीरवा
ऋषु बाबू हमरा धुरान यही जी ना रहे तो बहुत बहुत हम पहनाए थे तरह के बुझनी धुरान जी भोला जानी बनौले रही पद प्रतिष्ठा पे 4 चांद लागो रहे मुस्कान वस्त्रालय अंदर बाजार अंदर प्रोप्राइटर ब्रांड बहुवानी पुरस्कार दिले बनी वाल्मीकि कने के लोर पछा लो ओछा शांति रहलो तार बाप रामचंद्र जाना तरह के सीता अग्नि परीक्षा के बाद पवित्र रहली अभी बाड़ी बाड़ी राम जी के नहीं बनावे ना धोबी है 2-4 गो ओकर संगतिया लोग के मन में संदेह बा तुलु जालू चालो कहां ले पढ़ले बड़ा शर्माए कहां ले बोलो अग्नि परीक्षा ले वो तने जाके गावो सर राम जी के जन्म से लेके आ सीता जी के अग्नि परीक्षा ले जब जाके नगर में गावे लागो अग्नि परीक्षा के कहानी धोबिया उतना रोता कि हमने का कोई नहीं जा राजा के लड़की राजा के मेहरारू जकर पैर भुइया ना उतरल हुई आ ऊ औरत के वो माता के हमने के जंगल में ऊ गर्भवती अवस्था में भेजा दे आके दरबार में जब कहल गइल बा भगवान राम सुननी तले वशिष्ठ कोनी राम कथा गाओ तरसो बोलाओ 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 बुलाओ बोलौले बालो केहू रो लोग और ताकत नहीं खे का है राम जी लक्ष्मण जी भरत जी शत्रुघ्न जी सागर जी सभे लइकन के देख के हंसता बोलता और कैसन बने चारू जना बोलत नहीं खेलू का है पूछी का है 2-4 दिन पहले रुआ के कोनो पटक पटक मरले होखे हां और वो लोग ही कुर्सी पर आके बैठ जब तो बोल चुपचाप है ना मुंह को उठ के चल दे तो वही लोग के दरबार बा उहे लो पिटाइल बा दम भर क्योंकि उसे बोलत नहीं खे राम कथा जब शुरू कइलू रावण बध ले जब गावलू तब भगवान कहने कि हे लक्ष्मण चिता सजावो हम सीता के अग्नि परीक्षा ले सीता जी अग्नि में गईली अग्नि देवता ले निकलल कि राम जी पवित्र बड़ी गंगा जस राख लत लेके ओइले आ जब आइल बड़े तनार कथा सुनत लो जो तने राम जी रुवतर भरत लक्ष्मण शत्रुघ्न वशिष्ठ बाबा विश्वामित्र जी ऊपर जनक जी भी समाज में आई रहले प्रजा लो रुवता धोबिया रुवतवे आ तले वाल्मीकि जी सीता जी के ले आइल बड़े कहले कि हे राम राम माने गुरुदेव तो त्रिकालदर्शी हैं आगा पछा सब जानी ले भूत भविष्य वर्तमान कहले कि हम तरह से लास्ट में यह कहता नहीं सीता के ग्रहण कलो जी जितना पुण्य कइले बनी तपस्या कइले बनी सब के फल हमर खराब हो जाओ नष्ट हो जाओ सही कहता नहीं हम सीता के ग्रहण कलो भगवान को नहीं भी है बाकी एगो पति के नाते राजा राम के नाते ना सीता यदि पवित्र बाड़ी तो समाज में हमारा प्रजा के सामने अग्नि परीक्षा देश अग्नि परीक्षा के जब नाम सुन ली पहले धरो सिहर गल बड़ी कि ना प्रभु परीक्षा ना बिना माई बाप के खेत में से जनमनी परीक्षा रहे शादी ब्याह खाती धनुष धराई रहे 10-10 हजार लोग छुअत रहे टूटत ना रहे परीक्षा रहे ब्याह भइल ससुराइनी ना बाल ना बच्चा बनवास हो गइल परीक्षा रहे राजा के लड़की के जंगल में काटन में घूमे के पड़ल परीक्षा रहे मड़ई बना के रहे के पड़ल परीक्षा रहे तले रावण हरण कइलस और लमहर परीक्षा हो गइल लक्ष्मण के शक्तिवान लागल ओहू ले ज्यादा रोले रहनी ओहू परीक्षा रहे सबसे बड़ परीक्षा है जब प्रभु हमार जकरा के अपना हर सांस में बसौले रहनी राम जी कहनी कि ना पराया मर्द तहार देह छोले बा अग्नि परीक्षा लेहनी ओहू परीक्षा रहे अब थाक गइल बानी देहाती औरत केगा कुहू के ले सीता जी कुहू के कहतारी कि विपत्तिया में डोलले रे दोईबा विपत्तिया में डोलले रे एहे वाला अवरतिया के विपत्तिया में डोलले रे धरती का और हाथ जोड़ के हे धरती माई तोहरे से जन्म ले लगन मांगो तो नहीं है अरे भिक्षा हो अब थाक कोई नहीं देते दे अब भाटो माई धरतिया विपत्तिया में डोलले रे हे प्रभु राम लोग छोड़े से पहले अंतिम इच्छा पूछाला ऐसे हमारा अंतिम इच्छा ही है बस स्वामी कोनो गलती भइलो तो माफ कर दे कहत जोरी दोनों हाथ हो दोनों बबुआ
कि जिंदगी में आइल बा अफतिया विपतिया में डलले रे सारी समाज के लोग देखो था मालिक धरती दरबार में दूध दल फाटल बड़ी रथ पर बैठल धरती माई कहली हे बेटी सीता एह लोक में नारी के हर एक युग में अपमान भइल बा इ तरह लायक बान आई धरती हमरा गोद में आ गया सभे देखो था धीरे धीरे धरती फाट गइली सीता जाके गोदिया में तो पागल जैसन भइल सब पर अरे मोतिया विपतिया में डलले सभे देखो त मालिक सीता जी गोद में समैली आ धरती माई के रथ फिर नीचे गइल जीव के देव जमीन सट गइल बा भगवान राम के क्रोध करके नहीं धरती की औकात की हमारे सामने हमारी धर्म पत्नी सीता को लेकर चली जाए जिस धरती को हिरण्याक्ष पताल लोक में लेके चला गया था बड़ा है अवतार लेकर हमने अपने ठाड़ पे रख कर लाकर फिर से शेषनाग के मस्तक पर धरती को स्थापित किया और धरती की ये बात एक बाण में सारा काम तमाम को दे जब हमार सीता ना तब ब्रह्मांड में केहू ना रहे तले कमल के फूल पर बैठल ब्रह्मा जी विराजमान हो गए कहले कि नहीं राम जिस कार्य के लिए सीता आई थी इस लोक में उसका कार्य पूर्ण हो चुका तजई के समैया आ गईली सीता धरती में समा गई जाए के समय आ गई सीता धरती में समा गई भगवान क्रोधित अवस्था में कहता नहीं बहुत बहुत पुरस्कार आई जो माता जी ये लोग के त्यागले बनी वो माता जी के नाती पुत रह दियो प्रसंग तो बहुत बहुत भय हो गई रह दिया भोला दानी बनौले रही जौना लोक में माई सीता गईली वैसने लोग हमरा ये माई के मिले जन माई के नाम पर प्रसंग हम गौनी हम चाहती तो ना गई बाकी काहे गौनी हम खाली पुरानिया लोग कही कि ना यूट्यूब पर झूठो के शिकायत में कभी तो फुहरे पत्र गावेला निमनो गावेला ये खाती गौनी क्रोध हमें पागल जस प्रभु श्री राम सारा धरती के काम आज दे हम वर्मा जी कहने ना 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 उहे ना गईली तोहरो फिल्म में से सीन समाप्त भयो रो रो जाए के समैया नजदीक का गईली रो रो जाए के समैया नजदीक का गईली सीता धरती में समा गई एसएस कंप्यूटर एवं रेलवे आरक्षण केंद्र सुनील बाबू हमारा फिर पुरस्कार दिले बनी इंडोसैंड बैंक के सामने नीचे अंदर बाजार तो प्रसंग हम चाचा काहे को नहीं हो देखने के खाली लइके लो नहीं खे पुरानियों का